by Kohinoor Music Studio, Bakri Bazaar. हेलो के बोलता पापा होता बेटा बचनी। अरे का भइल बारे काहे रोता रे अरे पापा हो अरे बताई बे का भइल बा बहारा न कमाए भाड़ा भेज घरे आएब खाना में न तनिको स्वाद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता बहारा न कमाए भाड़ा भेजो घरे आए खाना में न तनिको स्वाद आवता पापा मलिया के याद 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 आवता डीजे तारा अरे समार तोरा एक दिन गइला ना भइला तोरा माल के याद आवे लागल रे पापा का बेटा घर में आई रे दादा ई का रे तारा ना बुझाई तो ना बुझाई त हम भाड़ा और ना भेजे अब ना रहब एको दिन केहू ना घरे हम आईब कहब त गावही में भले लेबर में जाके कमाईब अब ना रहब एको दिन केहू ना घरे हम आईब कहब त गावही में भले लेबर में जाके कमाईब कहिले बानी हमहु प्यार कहिले बिया उहो प्यार काहे करत बाड़ हम पे इतना बड़ा अत्याचार नींद 4 बजे के बाद आवता ए पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता Snehi Recording Studio, Siwan. साला तू लभरी आ गइल बड़ा तू प्यार कइले बड़ा प्यार हम ममर वाला लोन उठा के तोरा के फोन किनानी अब हारा जानी की बहारा जो अरे बउआ आ गइल बड़े आवे तू आ गले हम घरे आए बोले गिरी बाबा के चमनी पे ईटा पार के तार कर जा सदार अब तनी हमर तबीयत तो खराब बा कृष्णा जय के लकिया रसाद गवही में घूमता रे नीरजा रोहित पटेल कहे झूठो के बहराते बाड़े कृष्णा जाए के लकिया रसात गावही में घूमता रे नीरज सुबास यानी केस कहे झूठो के बहराते बाड़े 4 दिन से हमारो झरता पेट भइलस बुखार लागे होई ना भेंट अब जान करे बाबू तनियो सा तू लेट बसंते निके के फरियाद आवता ए पापा मलिया के याद आवता ए पापा मलिया के याद आवता।
मलिया के याद आवता हे पापा मलिया के याद आवता पापा मलिया के याद आवता बहरा न कमाए भाड़ा भेजो घरे आए खाना में न तनिको स्वाद आवता पापा मलिया के याद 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 आवता कोहिनूर म्यूजिक स्टूडियो, कोहिनूर म्यूजिक स्टूडियो, बखरी बाजार।